मैं भाईजान एक दिन की बात बतलाऊं, मैं एक दीवार से गली में अपना कान लगा के खड़ा था। जब मैं कान लगा के ऐसा खड़ा था मस्ती में, बा रुखसाना ने मुझे देख लिया। भाई एकदम गुस्से में होगी, चिढ़ गई। सेठ जी, सेठ जी। भाई क्या बात है? ये दीवार से कान लगा के किसकी बातें सुन रहे हो? तू भी सुनेगी? हाँ, मैं भी सुनूंगी। चिढ़ रही है साली, चिढ़ रही है। ठीक है, ठीक है, इधर आ, इधर आ, यहाँ सुन, ए, यहाँ सुन। मैंने धूप सी में खड़ी कर दी, मका यहाँ सुन, और मैं छाया में खड़ा हो गया आराम से। मका सुन, सुन, 3 घंटे हो गए खड़ी खड़ी को, पसीने में तर हो गई। सेठ जी, मुझे तो यहाँ खड़े खड़े पूरे 3 घंटे हो गए, मुझे तो कुछ सुनाई नहीं दिया। ऐसे लपाटे मारूंगा मैं पगली, मुझे 6 घंटे तक कुछ सुना नहीं दिया, तू 3 घंटे में सुनना चाह रही है?